बिस्मिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मुहतरम सामईन, आज हम सीखेंगे मुसीबतों से निजात का नबवी वजीफ़ा, नबवी नुस्खा जो होता है। जो शख्स दिन के शुरू में इस वजीफ़े को पढ़ लेगा तो इंशाअल्लाह शाम तक उसको कोई मुसीबत नहीं पहुँचेगी, और जो शख्स इसको शाम के आखिर में पढ़ेगा इंशाअल्लाह अगली सुबह तक उसको कोई मुसीबत नहीं पहुँचेगी। मेरे दोस्तों, ये दुआ है, इसको पढ़ना चाहिए। अल्लाह ताला इसकी बदौलत आपकी हर मुसीबतों से हिफाजत फरमाते हैं, परेशानियों से, टेंशनों से, आजमाइशों से निजात अता फरमाते हैं। तो पढ़ते हैं बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा अंता रब्बी ला इलाहा इल्ला अंता, अल्लाहुम्मा अंता रब्बी ला इलाहा इल्ला अंता, अल्लाहुम्मा अंता रब्बी ला इलाहा इल्ला अंता, अल्लाहुम्मा अंता रब्बी ला इलाहा इल्ला अंता अलैका तवक्कलतु, अल्लाहुम्मा अंता रब्बी ला इलाहा इल्ला अंता अलैका तवक्कलतु व अंता रब्बुल अर्शिल अज़ीम, व अंता रब्बुल अर्शिल अज़ीम, व अंता रब्बुल अर्शिल अज़ीम। मा शाअ अल्लाह, मा शाअ अल्लाह, मा शाअ अल्लाहु कान व मा लम यशाअ लम यकुन, मा शाअ अल्लाहु कान व मा लम यशाअ लम यकुन, वला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम, वला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम। अअलमु अन्नल्लाह अला कुल्लि शैइन क़दीर, अअलमु अन्नल्लाह अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा अंता रब्बी ला इलाहा इल्ला अंता अलैका तवक्कलतु व अंता रब्बुल अर्शिल अज़ीम। मा शाअ अल्लाहु कान व मा लम यशाअ लम यकुन, वला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाह, वला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम। अअलमु अन्नल्लाह अला कुल्लि शैइन क़दीर, अअलमु अन्नल्लाह अला कुल्लि शैइन क़दीर, व अन्नल्लाह क़द अहात बिकुल्लि शैइन इल्मा, व अन्नल्लाह क़द अहात बिकुल्लि शैइन इल्मा, व अन्नल्लाह क़द अहात बिकुल्लि शैइन इल्मा। अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिका मिन शर्रि नफ्सी व मिन शर्रि कुल्लि दाब्बा, अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिका, अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिका मिन शर्रि नफ्सी व मिन शर्रि कुल्लि दाब्बा, अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिका मिन शर्रि नफ्सी व मिन शर्रि कुल्लि दाब्बा, अंत आखिज़ु बिनासियतिहा, अंत आखिज़ु बिनासियतिहा, इन्न रब्बी अला सिरातिम मुस्तकीम।
إن ربي على صراط مستقيم وأن الله قد أحاط بكل شيء علما اللهم إني أعوذ بك من شر نفسي ومن شر كل دابة أنت آخذ بناصيتها إن ربي على صراط مستقيم اللهم أنت ربي لا إله إلا أنت عليك توكلت وأنت رب العرش العظيم ما شاء الله كان وما لم يشاء لم يكن ولا حول ولا قوة إلا بالله العلي العظيم أعلم أن الله على كل شيء قدير وأن الله قد أحاط بكل شيء علما اللهم إني أعوذ بك من شر نفسي ومن شر كل دابة أنت آخذ بناصيتها إن ربي على صراط مستقيم. محترم سامعین، یہ دعا ہے، اس کو پڑھنا چاہیے صبح و شام۔ اس کا ترجمہ یہ ہے: اے اللہ، آپ ہی میرے پالنے والے ہیں، آپ کے سوا کوئی عبادت کے لائق نہیں، آپ ہی پر میں نے بھروسہ کیا اور آپ ہی عظیم عرش کے مالک ہیں۔ جو کچھ اللہ نے چاہا وہ ہوا اور جو اللہ نے نہیں چاہا وہ نہیں ہوا۔ گناہوں سے بچنے اور نیک کاموں کے کرنے کی طاقت اللہ کی مدد سے ہی سے ملتی ہے، جو بلندی والا، عظمت والا ہے، اور یہ کہ اللہ تعالیٰ کا ہر علم ہر چیز پر محیط ہے۔ اے اللہ، میں آپ کی پناہ مانگتا ہوں میرے نفس کی برائی سے اور اس جانور کی برائی سے جس کی پیشانی آپ کے قبضے میں ہے۔ بے شک میرا رب سیدھے راستے پر چلانے والا ہے، سیدھے راستے پر ہے۔ تو میرے دوستوں اور بھائیوں، یہ دعا ہے، اس کو پڑھنا چاہیے صبح و شام، انشاءاللہ العزیز ہر مصیبت، ہر پریشانی سے نجات حاصل ہوگی۔